एक बै एक जाट था अर उसका भाई खूब बढ़िया काम चाल रह्या था, कत्ती सारा सुथरा तरियां कत्ती काम चाल रह्या था। तो भाई उसका सहज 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 सब क्याहें में घाटा होण लग गया। डांगरां में भी मुनाफा ना रह्या, खेती में भी टोटा ए हो जा, कदे आंधी आ जा, कदे ओले पड़ जा, कदे सूखा पड़ जा। जाट नै सोची, बतरे तो कत्ती इसे बढ़िया दिन बीत रहे थे, ये एकदम दिन क्यूकर फिर गए? तो भाई एकदम फिर गए, तो जाट तो सोच में पड़ गया। पड़ गया तो एक दिन जाट सोवै था अर उस जाट नै एक आदमी सपना में दिख्या, उस कानी कत्ती कसूता तरियां खड़ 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 कर कर हाँसै। जाट बोल्या, "तू कुण है अर मन्नै देख के क्यूँ हाँसै है?" बोल्या, "मैं टोटा हूँ अर तेरै बड़ रह्या हूँ, तन्नै न्यू भी ना बेरा तेरै टोटा आ रह्या है। मैं न्यू हाँसूं, तेरे तै भोळा माणस कोनी, तन्नै न्यू ना बेरा तेरै टोटा आ गया।" न्यू कहंदे उसकी आँख खुलगी, वो बैठ्या हो गया। बैठ्या हो लिया तो उसकी जाटणी बोली, बोल्या, "के बात, न्यू क्यां तै बैठ्या है तू?" बोल्या, "के बैठ्या हूँ, मन्नै तो न्यू न्यू सपना आया, सपने में टोटा दिख्या अर वो न्यू बोल्या, मैं टोटा थारै बड़ रह्या हूँ।" वा लुगाई न्यू बोली, "हाँ, सपने तो के बेरा के के आया करै, सारे सपने साच्चे ना आया करै, सो जा।" बेबे वो सो गया। सो गया तो उननै बोणे थे बेबे गेहूँ, उननै गेहूँ बो दिए। गेहूँ बो दिए तो बेबे उनकै इतने सुथरे गेहूँ होए, बहुत सुथरे गेहूँ होए, कत्ती कसूते। वो राजी होए। वो तो सपना नै भूल गया जाट, तो तन्नै के सपना आया था अर के ना, भूल गया। तो वो तो अपणे गेहूँ नै देख के नै वो रोज संभाल्या अर देख्या। न्यू हो गया अक तड़कै गेहूँ में लामणी लागांगे। सांझ कै घरां आए, बोल्या, "ल्या अपणी दरातियां तै दांदे दूंदे कढ़वा ल्यावां, तड़कै अपणे गेहूँ काटांगे।" बोल्या, "हाँ, कढ़वा ल्या बे, लुहार कै ले जाकै ना दरातियां में दांदे।" कढ़वा ल्याया तो दोनों मियाँ बीबी इसे खुश हो रे कत्ती, बोल बतला कै सो गे। सो गे तो बे थोड़ी वार होई थी सोया नै, इतनी करड़ी आंधी आए कै नै अर कत्ती इतना मींह बरस गया, कत्ती कसूता ठाडा। ठाडा मींह बरस गया, तब बे उनके देख्या, दोनुआं की आँख उघड़ी, बैठ के देखण लाग गे। ओहो, राम नै तो घणा पाणी गेर दिया। बेरो इतना सोच चिंता में आँख लाग गई। आँख लागदे जाट नै तो वो ही सपना फेर आया, वो आदमी दिख्या और जोर तै हाँसै। बोल्या, "तू क्यूँ हाँसै? आज फेर दिख्या वो ही आदमी।" न्यू बोल्या, "बड़ रह्या हूँ ना तेरै, तन्नै बेरा भी कोई ना, देख, कर दिया ना तेरे गेहूँ का कत्ती सत्यानाश।" बेबे वो बैठ्या हो लिया, उसनै अपणी लुगाई बिठाई, बोल्या, "उठ।" बोल्या, "हाँ।" बोल्या, "अपणै तो साच्चे टोटा बड़ रह्या, न्यू न्यू सपना फेर आ गया मन्नै।" न्यू बोली, "सपने तो अपणा मरी साच्ची देखे थे, के के देखे थे काल? गेहूँ काटांगे, इसे सुथरे गेहूँ हो रहे हैं, के सपने पूरे होया करै, सपने कोन्या होंदे पूरे।" बोल्या, "बात तो तू ठीक कह।" बेबे कड़ै नींद आवै थी फेर उननै। न्यू ए सोच विचार में बोलदे बतलांदे तड़का हो गया। तड़का हो गया तो तड़कै ए बेबे गए खेत में। खेत में वो तो गोडा गोडा पाणी खड़्या। देख कै नै दोनुआं नै सिर पकड़ कै माथा पीट कै बैठ गए खेत कै डोले। वो जाट न्यू बोल्या, "चाल आड़ै तो टोटा लाग लिया पाछै, अपणा बाळक ना बच्चे ना, इबला टोटा गया बड़, दूसरे गाम में चालांगे, टोटा आड़ै रह जागा, आपां उड़ै कर खा ल्यांगे।" न्यू बोली, "न्यू ए करणा पड़ेगा।" दोनों तो बेबे अब अपणा खा पी कै नै जिसी रूखी सूखी थी, चाल पड़े। आधा कर आ गई थी गाम की गोर में। वो लोग बोल्या, "तू दीवा बुझा आई थी?" बोली, "ना, मैं तो बळदा ही छोड़ आई, दीवा नै कड़ै बुझा के आऊँ थी।" न्यू बोल्या, "बोळी लुगाई, दीवा नै बळदा क्यूँ छोड़ आई? किसे अपणे घर में तो नुकसान होएगा होगा, जो आग लाग गई तो पड़ोसियां का भी नुकसान हो जाएगा।" बोल्या, "तू तो बैठ जा, मैं उस दीवा नै न्यांदा आया हूँ।" बोल्या, "ठीक सै, बुझा के आवैगा?" बोल्या, "और न्यांदा आऊँगा उसनै।" चल्या गया। चल्या गया तो जो आदमी उसनै सपने में दिख्या था नै, वो उस दीवे में तै तेल का फोहा भरै अर अपणी जुतियां कै तेल मसळै। वो जाट बोल्या, "अरे रात नै तो दिखै ही दिखै था, इब दिन में भी दिखण लाग गया टोटे।" न्यू बोल्या, "और तू न्यू सोचै है मैं आड़ै रहूँगा? तेरे दीवे में ए थोड़ा तेल रह रह्या, इसनै अपणी जुतियां कै ला कै तेरी गेल चालूँगा, जुत्ती पहर के नै।" न्यू बोल्या, "अरे कै तो आज तू नी अर कै मैं नी।" बोल्या, "अच्छा?" बोल्या, "हाँ।" बेबे उसनै तो न्यू समझ ले टोटे की भाज कै कोली बर ली। टोटा कुण सा घाट था? टोटा तो न्यू कहवै मैं पीटूँ, जाट न्यू कहवै मैं पीटूँ। इतने न्यू तो जाटणी बैठ के देख कै नै आगी, के बात होई, आया कोनी, कड़ै फंस गया। ल्या चालूँ उल्टी ए घरां में भी देख के आऊँ। बेबे आई तो देखे तो जाटनी नै भी दिख गया वो, दोनों कोलम कोला। वो आदमी नै पकड़ के बोली, "किसकै चिपट रह्या तू, यो कुण सै?" बोल्या, "यो ए तो सै टोटा जो रात नै दिखा था आपां नै, आज तन्नै भी दिख गया?" बोल्या, "हाँ।" न्यू बोली, "अच्छा।" वा कड़ै पाछै रह थी, उसनै भी ठाया लटकूण में तै। अर बेबे न्यू तो जाट पकड़्या अर उसनै कड़ में मारे गदा गद, गदा गद लठ। दोनों लोग लुगाइयां नै लाग के बळ में कर लिया अर बांध के गेर दिया। वो टोटा बंध्या ओड़ भी न्यू बोल्या, "थारै बळ में कोनी आऊँ, थारै लाग्या ही रहूँगा, बाहर ना जाऊँ।" जाट बोल्या, "तेरी क्या हिम्मत है, तू मेरा ही रह जाएगा, मेरा नाम भी जाट सै। तन्नै और कोई जमींदार देख्या होगा, सही जाट जमींदार ना फेट्या तन्नै।" तो बोल्या, "अच्छा।" बोल्या, "हाँ।" अर उस गाम में एक बाणिया था, अर उस बाणिये का यो वसूल था, उसका तड़कै ए तड़क उसका बारणा आगै जो किमे सौदा बिकणा आंदा नै, तो उस सौदा नै वो लिया करता, चाहे खिसाए होंदा चाहे। बेरा सब नै था, उस जाट नै भी बेरा था। उस टोटा नै बहाल के संदूक में अर गेर के बैठ गया बक्से में बांध के। अक तड़कै उस हजारी बाणिये का बारणा आगै जांगा। तो न्यू है ना, तड़का दिन झाल भोळा हो गया तड़कै का। अर जाके बाणिया आगै रुक्का, बारणा आगै रुक्का मार दिया, "ले ल्यो कोई टोटा।" भाई बाणिये नै जित्ती आवाज नी सुणी, दूसरा फेर रुक्का मारया, "कोई टोटा ले ल्यो।" बाणिये नै सोची, "ओहो, तेरा बारणा आगै तो टोटा बिकणा आ गया। लेगा तो टोटा, अर ना लेगा तो धर्म हारी होवेगा।" न्यू बोल्या, "आ जा भाई, ल्या दे दे टोटा।" बोल्या, "भाई कितणे में लेगा?" बोल्या, "सेठ तेरा जी करै जितणे में दे दे।" न्यू बोल्या, "ले भाई, ले तो रह्या टोटा, फेर 200 रुपये तो, 100 रुपये तो तन्नै द्यूँगा।" उन टेमां में 100 रुपया की भी बहुत कीमत होया करदी। ले लिया, ले लिया तो बाणिये नै सोची, टोटा तो ले लिया, इसका किमे जाप्ता करणा पड़ेगा। वो बक्सा में तै खोल लिया, बक्सा खोल के ही ना देख्या बाणिये नै। वो बक्सा के ऊपर का चांदी की अर सोने की परत चढ़वा के नै अर दो लाल जड़वा दिए, लाल जड़वा दिए अर अपनी खाट के सहारै धर लिया। अर अपणे आदमी नै, अपणी लुगाई नै, अपणे बाळकां नै अर छोर्यां नै अर बहुआं नै बोल्या, "भाई, इस बक्सा कै कोई हाथ नी ला देगा।" अर शेर का मूंद दिया उसकै ताळा। अर नौकरां नै भी बोल्या, "कदे कोई इस बक्सा कै हाथ ला दे, छोड़ूं नी गा किसे नै जिंदा।" भाई, वो बाळक भी सोचै, "इसा के है इस बक्सा में जो बाबू हाथ नी लाण देंदा?" नौकरां नै भी, अक भाई, इसा के है जो म्हारा मालिक इस बक्सा कै हमनै हाथ नी लाण देंदा? अर बाहर जावै जब भी देख के जावै, अर भीतर आवै जब भी आंदा ही देखै, किसे नै बक्सा कै हाथ तो नी लाया था, किसे नै ताळा तो नी छेड़्या था, किसे नै संदूक तो नी खोल्या था, कदे बक्सा खोल दिया हो। वा बात नौकरां नै अपणे घरां बता दी उसनै कि न्यू फैलदी फैलदी दूर ती फैलगी। या बात चोरां धोरै पहुँच गी। अक सेठ कै तो न्यू न्यू एक बक्सा सै, अर उस बक्से की वो इतनी संभाळ करै अपणे जी तै भी फालतू। एक दिन उन्नै देख्या मौका, अक हाँ, बाणिया तो सो गया, अर इसका कुणबा पाछली हवेली में सोवै है। चोर बड़गे अर उसनै ठा लेगे, अर बाणिये नै भी देख लिए, अक हाँ, तेरा बक्सा चोरी हो गया। बाणिया तो इस ताक में था, अक तेरा कोई बक्सा ना काढ़ै, इस टोटे नै ठा के ले जा। वह तो देहली तै बाहर लिकड़े थे अर बाणिया हो गया राजी, अक हाँ, गया टोटा बाहर। अपणा चादर ताण के सांस ठो गया, सो गया। तो भाई चोरां नै तो जाके चाले चाले जंगल में जाके बक्सा खोल्या, उसमें पड़्या टोटा, सांस चढ़ा दिए। बोल्या, "अब खोल द्यो इसनै, बक्सा नै, इसा के है, कसूता धन माल है सेठ का तो।" बोल्या, "अब और के उसनै हजारी बाणिया उए कहे हैं, उसका तो धन माल भरया पड़्या, इसमें हीरे मोती जवाहरात पावेंगे।" खोल्या बेबे, तोड़्या ताळा, तोड़ के अंदर खोल्या वो बक्सा। बक्सा में तो बे एक एक हाथ की मूछां आळा टोटा पड़्या। चोर बोले उसनै, "तू कुण है?" बोल्या, "मैं टोटा।" बोल्या, "हैं?" बोल्या, "हाँ।" बोल्या, "भाई, मैं तो इब थारा आ गया, चाहे थम कितना ही किम्मे कर लियो, मैं थारी गेल रहूँगा।" तो भाई, जब पाछै न्यू कह्या करैं, चोरां कै तो टोटा लाग्या उड़ै, चाहे वह कितना ही कमा ल्यो अर कितनी ही बरकत कर ल्यो। एक